सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बातचीत के बाद चीनी सेना पूर्वी लद्दाख के गलवान घाटी आउ ग्रोगा हॉट स्प्रिंग से अपन सैनिक पाछे हटा रहल हे। चीनी सैनिक गश्ती पॉइंट 14, 15 आउ 17 से एक से डेढ़ किलोमीटर पाछे हट गेलन हे। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 7,19,448 तक पहुंच गेलन। अबले इहाँ 20,174 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 4,40,137 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 12,140 तक पहुंच गलक है। अबले बिहार में 97 आदमी के कोरोना से मौत होलक है त 9,014 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। 32 देश के 239 वैज्ञानिक सभे दावा कैलका है कि हवा से भी फैल रहा है कोरोना। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल कोरोना से ठीक होवे वाला मरीज से अपील कैलका है कि उ सभे अपन प्लाज्मा के दान देता। उत्तर प्रदेश में 100 गो स्कूटी पर सवार महिला पुलिसकर्मी सभे के शेरनी दस्ता के नाम से जानल जाए। हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री दावा कैलन है कि उनकर राज्य में 100% एलपीजी कनेक्शन हो गया है। अयोध्या में अब राम मंदिर के भूमि पूजन विजयादशमी के दिन करल जा सका है। जम्मू कश्मीर के निलंबित डीएसपी देवेंद्र सिंह के खिलाफ आरोप पत्र गठित कर देवल गेल। पाक उच्च आयोग के मदद से उ आतंकी सभे तक हथियार पहुंचावा हलन। 8 गो पुलिसकर्मी के हत्यारा उत्तर प्रदेश के कानपुर के रहे वाला विकास दुबे पुलिस पकड़ से अभियो बाहर है। 40 थाना के पुलिस विकास दुबे के पाछे लगल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,16,53,928 तक पहुंच गया। अबले 5,38,534 आदमी के कोरोना से जहां मौत हो लगे, वहीं 65,91,549 आदमी कोरोना से ठीक भी हो लगे। कुवैत में विदेशी कामगार के संख्या में कटौती वाला बिल के भेटाए मंजूरी, 8 लाख भारतीय के छोड़े पड़ सका है कुवैत। नेपाली प्रधानमंत्री ओली के भविष्य पर फैसला कल। तिब्बती आध्यात्मिक गुरु दलाई लामा 85 बच्छर के हो गए। कुछ लोग उनकरा भारत रत्न देवे के मांग कर रहे हैं। कोरोना संक्रमण काल में अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप खेलित देखल गलन गोल्फ। इराक में दोबारा कोरोना के अटैक हो रहा है, वहां फिर से लॉकडाउन पर विचार कैल जाए थे। इटली में मजदूर सभे सरकार के खिलाफ कैलन बड़का प्रदर्शन। गया जी के कंटेनमेंट जोन पीर मंसूर से लेके नई गोदाम तक पुलिस के कड़ा पहरा है। दलाई लामा के 50वां जन्मदिन पर तिब्बती मोनेस्ट्री बोध गया में काटल गए के। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल विदेश में करावे लेल बीसीसीआई तैयार, न्यूजीलैंड देलक है एकरा लेल ऑफर। कोरोना संकट के 116 दिन बाद अंतर्राष्ट्रीय क्रिकेट होए। इंग्लैंड और वेस्ट इंडीज के बीच टेस्ट मैच खेलल जाए, बाकी मैदान में दर्शक न रहता। इंग्लैंड और वेस्ट इंडीज 3 गो टेस्ट मैच के सीरीज खेलता। और जहां तक मौसम के सवाल है, गुजरात में जबरदस्त बारिश होलक है, जकरा चलते बाढ़ के स्थिति उत्पन्न हो गया है। उड़ीसा में चेतावनी दिल गया है कि वहाँ तेज बारिश हो सके है। अपना के यहाँ भी आसमान में बदरी है, छिट फुट पानी बरस रहा है। बाकी 11 और 12 तारीख के तेज बारिश के संभावना व्यक्त कर गए है। और अपने सभी से नहीं हो रहा, कोरोना जो तेजी से फैल रहा है एकरा से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। अब तो प्रशासन भी मास्क न लगाए वाला के खिलाफ मुहिम चलौले है। सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, हाथ साबुन से जरूर धोते और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का करके राम राम।